जय जोहार संगी हो। एक ठन गांव म एक झन रहय डोकरा अउ एक झन रहय डोकरी। डोकरा अउ डोकरी ह अपन घर म पाले रथे गरू गाय, जेकर दूध ला धर के डोकरा ह गांव भर म बेचतिस अउ उही म ओकरे मन के गुजारा चलतिस। फेर डोकरी रहय ते बड़ चालू। जब डोकरा ह दूध बेचे ला जातिस, त ओकर दूध म पानी मिला देतिस अउ कतिस, "ए डोकरा, जब ते दूध बेचे ला जाबे, त एमा पानी के पइसा ला तेहा मोला देबे।" अब डोकरा बिचारा का करे? डोकरी के डर के मारे दूध ला बेच के आतिस, त ओमा डोकरी के मिलाए पानी के पइसा ला डोकरी ला दे देतिस। अब अइसने करत बड़ दिन पहा जथे। डोकरी करा बड़ पइसा सकेला जथे। अब पइसा ला देख के डोकरी ह सांस नइ लेवय। डोकरा ला कथे, "ए डोकरा, मोर बर फुल्ली ले दे ना।" डोकरा बिचारा ह अब डोकरी बर ले देथे बड़ मस्त वाले फुल्ली। फुल्ली ला पहिन के डोकरी ह बड़ मटमटाए ला चालू कर देथे। कोनो मनखे ओकर तीर म आतिस, त डोकरी ह अपन फुल्ली ला देखाए असन करतिस। अब अइसने एक दिन डोकरा के मन म बिचार आथे कि ओला जाना चाही तीर्थ स्थान। डोकरी ला जब पता चलथे, त उहू कथे कि महूं जाहूं डोकरा। बिचारा डोकरा फेर का करे, डर के मारे डोकरी ला अपन संघरा ले जाथे तीर्थ स्थान। अब ओ तीर्थ स्थान म नहाय के कुंड म डोकरा ह डुबके बर धरथे। एला देख के डोकरी ला तको कुंड म डुबके के मन करथे। अब जइसने डोकरी ह कुंड म डुबकइया लेथे, एक ठन मछरी ह डोकरी के चमचम करत फुल्ली ला खाए असन करथे। अउ दूसरइया डुबकी म डोकरी के नाक सुद्धा ओ फुल्ली ला मछरी ह चोचम के लेग जथे। अब डोकरी के मुंह ला डोकरा ह देखथे त का देखथे? डोकरी के फुल्ली गायब अउ ओकर नाक तको गायब। अब डोकरा कथे, "देखे डोकरी, पानी के माल गए पानी मा, अउ तोर नाक गए बेईमानी मा।" धन्यवाद, जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद, जय जोहार।